अरे डीजे कंचन राज अरे हो देख रहे हो दिया अरे कमरे बहुत दूर को लड़का के माई हिया आ देख ना देख बड़ा ठीक लगती है रे अब भाग सुन हम बताओ तनी कौन रस भरिया मिठाई बिया रे कौन रस भरिया मिठाई बिया रे गजबे की माँ लाई हिया रे गजबे माँ लाई हिया रे दुगो लइका के माई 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 हिया रे बड़ा काये करी हबे लइकावा नैहर वाला यारवा के छोटा काये करी खेलता गोदी में उहो हटे ससुरवा के हाँ बड़ा काये करी हटे लइकावा नैहर वाला यारवा के छोटा काये करी गोदी में हो हटे ससुरवा के ऊपरा पाउचास नीचावा से खाइल बिया रे ऊपरा पाउचास नीचावा से खाइल बिया रे दुगो लइका के माई हिया रे दुगो लइका के माई हिया रे दुगो लइका के माई हिया रे दुगो लइका के माई पूछो सही करा जवानी की बतिया अब धर से बता दी कितना बिकस बिहारी मजा लुटले खोली के छौड़ी देखा दी हाँ पूछो सही करा जवानी की बतिया अब धर से बता दी कितना बिकस बिहारी मजा लुटले खोड़ी के छौड़ी देखा दे मंटू बाबू की सन के लू गाई रे मंटू बाबू की सन के लू गाई रे दुगो लइका के माई हिया रे दुगो लइका के माई हिया रे